एगो रउआ लोग के शिव चर्चा के जगह दाया मांगल जाला उ वाला गीत हम सुनावत तनी रउआ लोग के। काहे खातिर गैया हो रोई, काहे लाहो बछरुआ, यारे काहे लाहो बछरुआ, काहे खातिर शिष्या हो रोए गुरु के हो चरनिया, यारे गुरु के हो चरनिया। चारा खातिर गैया हो रोए, दूध खातिर बछरुआ, यारे दूध खातिर बछरुआ। अरे दाया खातिर शिष्या हो रोए, गुरु के हो चरनिया, यारे गुरु के हो चरनी। या गैया के चारा हो दिहबो बछरु आके दूधवा, बछरु आके दूधवा। शिष्या लोग के दया हो दे हम हंसत जई है घरवा, यारे हंसत जई है घरवा। रउआ लोग के गीत पसंद पड़ी तो सब्सक्राइब करो।